स्टार कास्ट एक दिन बर बस ला सकते हैं सिनेमा तक, बाकी तो मूवी बताही कि जितना भी कैरेक्टर हावे, सब कोई अलग-अलग काम करे अलग-अलग मूवी में, लेकिन यहाँ सब कोई कॉमेडी करे। अगर जहाँ से कुछ नहीं करो, मैं अपन हूँ, अपन रद्दा जाहूँ, अकेला रहे। काकरो ताम झाम से एकदम दूर रहो। बिल्कुल। हाँ, जे दिन काम करे मन करे, सो दिन काम। और मन रहे, मैं जब भी आता हूँ, तब जाता हूँ, ऐसे वाला रहे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अमलेश नागेश के बिल्कुल एक धमाकेदार वापसी होवत हे हमर छत्तीसगढ़ी सिनेमा मा। बिल्कुल ओकर जो वनवास रहिस, वो खत्म हो गए अउ आवत हे ओकर पिक्चर 4 सितंबर को, तोर मयारू मोर मयारू। सीधा अमलेश से ही गोठ बात करबो, कतना कुछ का कहना चाहू लोगन मन ला? सबसे पहले तो आप सबो झन ला नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओकर वनवास वनवास नहीं है, मोर मन रहे, मैं जब भी आता हूँ, तब जाता हूँ, ऐसे वाला रहे। अरे बिल्कुल, वो जो आप मन के जो अदायगी, जो कलाकारी है, जो छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला हंसाथे, गुदगुदाथे, कतना कुछ हंसाही, कतना कुछ का होही? अब मोर तो 100% दे हूँ डायरेक्टर के विजन में। डायरेक्टर सर बोलिस कि इसने इसने स्टोरी है, काम करबे का, कहते, "आओ निपोर कर देबो," ऐसे वाला रे। तो मोला तो मजा आइस पूरा सीन करे बर, बिल्कुल। काबर कि जितना भी कैरेक्टर हावे, सब कोई अलग-अलग काम करे अलग-अलग मूवी में, लेकिन यहाँ सब कोई कॉमेडी करत है। बिल्कुल। तो सामने वाला मन कैसे कॉमेडी करथे, मैं तो करथों जानते हैं, लेकिन ओकर मन साथ बहुत कुछ देखे सीखे बर मिलिस हे। और जितना हमन हा ऑन शूट मजा करे हन, वैसने ऑन स्क्रीन देखे बर मिलही लगत हे मोला। बिल्कुल, लगत हे ऑन स्क्रीन गजब, हमन देखत हन एकर गाना भी जो है बिल्कुल लगातार चलत हे। अमलेश भाई, मैं आपसे ये जानना चाहूँ, लगातार जोन हे, अभी लगातार फिल्म जोन हे उतना कमाल नहीं कर पाते, सिर्फ मयारू भौजी चले हे। हाँ। ये बीच में आप मन के, फिलहाल आप मन के जो स्टारडम है वो अलग ही है, कतना कुछ कमाल करही, कतना दिन चल सकथे, आप मन के अनुमान का कथे? नहीं, ओकर बर तो नहीं बोल पाऊँ यार, काबर कि स्टोरी हा हीरो रथे कोई भी मूवी के, और स्टार कास्ट एक दिन बर बस ला सकते हैं सिनेमा तक, बाकी तो मूवी बताही कि कैसे प्रेजेंट करत हे और कौन से जोनर के दर्शक मन देखे बर आथे करके। लेकिन छत्तीसगढ़ के जो मयारू दर्शक मन हावे, तो ओमन तो हमेशा हर मूवी मन ला देख के कोशिश करथे, मया देथे, और जो ओमन ला दिल में जगह बनाथे, वो हमेशा चलथे। हमन आशा करबो कि ये चलही करके। और कुछ कुछ सीजन भी रहिथे हमर छत्तीसगढ़ में, जैसे कि अभी धान पान के दिन चलत हे, तो सिनेमा दूर हो जाथे या फिर पानी बरसात के कारण नहीं देख पाए, तो हमर बर सोचनी हरे रिलीज टाइम हा। बिल्कुल। लेकिन कोशिश करबो कि अइसने मूवी में ब्यासी व्यासी हो गए तो बिल्कुल देखे बर आही करके। बिल्कुल आही, आही, जम्मो लोगन मन आही, आप मन के बिल्कुल अगोरा रहिथे, चाहे आप मन के कॉमेडी बोलो, चाहे आप मन के फिल्म बोलो। मैं पिछला वाला एक सवाल पूछना, जानना चाहूँ मैं यहाँ, जब आप मन जो है जनवरी में आप मन ऐलान कर दे रहे हो कि अब मैं नहीं रहूँ छत्तीसगढ़ी सिनेमा में, काम नहीं करूँ करके, वो जनवरी से लेके आप मन जुलाई तक कतना कुछ अकेला आप मन रहे हो, कतना कुछ दिमाग में चलत रहिस हवे, अकेलापन रहिस हे कि का रहिस हवे, बिल्कुल फोर के बताते हो। मोला तो मजा आथे अकेला रहे में। काकरो ताम झाम से एकदम दूर रहो। बिल्कुल। हाँ, जे दिन काम करे मन करे, सो दिन काम करो, आगे भी इसने चलते रही। बहुत कुछ सुने देखे मिलत रही मोर बारे में आप मन ला। बिल्कुल देखे बर मिलत रही, अउ बिल्कुल अपकमिंग प्रोजेक्ट भी आप मन के धड़ाधड़ होवत हेवे। डंडा कुटुम के बारे में बिल्कुल लगातार लोगन मन ला अगोरा है। हम जब जाथन अगोरा तो मोला भी है। हाँ, काबर कि ना लगातार लोगन मन पूछथे कि भाई ये पिक्चर के का कुछ अपडेट है। बिल्कुल कमेंट में एकदम बौछार हो जाथे, जैसे आज पानी गिरिस वैसे टाइप करके। एक बहुत बड़े अपडेट आपसे जानना चाहबो, का कुछ है? अब 2027 में यही मूवी है। डन है। और सतीश जैन के पिक्चर घलो आवत हेवे, कहात घलो ये जात रहिस हेवे कि मई के महीना में जोन है आप मन के पिक्चर होही, तो क्लैश वाला मामला तो नहीं होही? नहीं, काबर मोर मयारू मन बलाहूँ तो वहू सामने वाला दुकान में चले, मोरो दुकान चले। तो ये अपनापन है, ये जोन है अमलेश नागेश के जोन है, बिल्कुल कलाकारी है। हम सब झन हंसात गुदात रहिथे। अपकमिंग प्रोजेक्ट के भी खुलासा हो गए, वो तीन पिक्चर के नाम बताते हो, कौन कौन सा है जो? अब मोला खुद पता चला कि तीन पिक्चर करत हूँ, मैं आप मन बता देते भाई। लैला टिप टाप छैला अंगूठा छाप करके पिक्चर है, ओमे है, और दो अउ अलग पिक्चर के जो बिल्कुल आप मन बताते हो वाला। नहीं, नहीं, वैसे कुछ मोर पास अपडेट नहीं है फिलहाल तो, लेकिन जैसे ही अपडेट आही तो फिर गर्मी बढ़िया, फिर ठंडा बढ़ जाही। बिल्कुल, गर्मी बढ़े चाहे ठंडा बढ़े, लेकिन छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के चेहरा में वो मुस्कान रही। अमलेश नागेश के जबरदस्त वापसी होवत हे छत्तीसगढ़ी सिनेमा में, तो 4 तारीख को अगोरा रही। हम सब्बो झन आबो फिल्म ला देखे बर, आप मन से ही गोठ बात करबो, का कुछ नवा है, का कुछ अलग है। तो अभी बर अतने, अमलेश भाई, मिलथन अउ 4 तारीख को गोठ बात करबो। मिलबो, आप सब्बो झन के साथ में मूवी देखबो। तो झारा झारा न्योता एक बार पुनः आप सब्बो झन ला आपके नजदीकी सिनेमा घर में जाओ और देखो तोर मयारू मोर मयारू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।